अंधकार के शक्ति ये लोग के जिंदगी में से वो काम न कर पावे। आज हम ओके डाका तनी ये लोग के जिंदगी छोड़ के चल जाओ यीशु मसीह के सामर्थी नाम में। सहारा लोग के ऊपर भी निर्भर करेला कि तू लोग परमेश्वर के वचन के कितना समझेल और वही पर कितना खड़ा रहेला लो और वही पर कितना चलता लो और उहे हिसाब से जे लेखन तू लोग चलबो लो परमेश्वर के जवाब आई। परमेश्वर के आत्मा कह रहा बा एगो नया पदवी तू लोग ग्रहण कर रहा बा लोग आज ही अनुग्रह के नीचे। नया पदवी तहार लोग के फाइनेंस खाती, नया पदवी तहार लोग के आत्मिक जीवन खातिर, नया पदवी तहार लोग के विवाहिक जीवन खातिर। वो नया पदवी बहुत समझदारी के होगी यीशु मसीह के सामर्थी नाम में।